इज्जतदार वही हो सै के घर आए की करे जो इज्जत, इज्जतदार वही हो सै। जरूर। और बताया क्या कि नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो सै। नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो सै। ओ घर आए की करे जो इज्जत, करे जो इज्जत, इज्जतदार वही हो सै। नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो सै। नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो सै। नू कहा करे प्रेमी सज्जनो, हमारे इस हिंदुस्तान में आज के समय में खास करके कुछ साधु संतों के ऊपर बहुत लोगों ने मजाक बना रखा है, और मजाक नहीं बना रखा, ये सच्चाई भी है। आजकल के कुछ साधु संतों ने बहुत नाम डुबा रखा है, जैसे कि रामपाल जी, राम रहीम जी, आसाराम बापू जी। लेकिन कहते हैं कि हाथ की पांचों उंगली एक जैसी नहीं होती, सारे साधु संत भी एक जैसे नहीं होते। कैसे? पहली बात के माध्यम से क्या बताया? हे रे साधु नदिया, साधु नदिया और पवन की, साधु नदिया और पवन की कोई जात नहीं होती। उल्फत किस्मत मौत किसी के अपने हाथ नहीं होती। बेटी खुद से ज्यादा बोले ये अच्छी बात नहीं होती। भेद छिपावने, भेद छिपावने वाली नीति यार के साथ नहीं होती। भेद छिपावण वाली नीति यार के साथ नहीं होती। दिल में जिसके घात ना हो, ओ दिल में जिसके घात ना हो, साहूकार वही हो सै। नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो सै। नजर झुका के चला करे जो, कुल की नार वही हो सै। मुझे प्रेमी सज्जनों, बताया कि जमाना इतना बदलता जा रहा है। आज की डेट में लोग इतना धोखाधड़ी करने लग गए हैं कि सारे रिश्तों में से विश्वास उठने लग गया है। प्रेमी सज्जनों, कैसे? दूसरी बात के माध्यम से के बताया? कैसे? कि हर जगह ए रे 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 रे। ओए, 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 ओए। ए रे हर जगह गोदाम ना होता। हर जगह गोदाम ना होता। हीरे और नगीनों का। औरत शोहरत, औरत शोहरत और मोहब्बत नहीं भरोसा तीनों का। भूखे की जो भूख मिटा दे वो जमींदार जमीनों का। मात पिता की, मात पिता की करे ना सेवा, हो सै काम कमीनों का। मात पिता की करे ना सेवा, हो सै काम कमीनों का। के जाणे मोल पसीनों का रे। जन्म लेता है, जब छोटा सा बच्चा इस दुनिया में आता है, उस बच्चे के जन्म लेते ही हजारों रिश्ते नाते जोड़ दिए जाते हैं कि ये तेरे मम्मी हैं, ये तेरे पापा हैं, ये तेरे चाचा हैं, ये तेरे चाची हैं, ये तेरे ताऊ हैं, ये तेरी ताई है, ये तेरे दादा हैं, ये तेरी दादी है। प्रेमी सज्जनों, जब वो धीरे धीरे बच्चा बड़ा होता है, नू सोचने लगता है कि सारे रिश्ते नातों को मैं साथ लेकर के चलूं, सारे रिश्ते नातों को मैं निभाऊं। लेकिन प्रेमी सज्जनों, कुछ रिश्तों के साथ में कभी कभी इंसान की लड़ाई झगड़े हो जाते हैं। लेकिन कवि ने बताया कि कुछ रिश्ते ऐसे होते हैं जिनके साथ में लड़ाई झगड़े कभी नहीं करने चाहिए। वो कौन कौन से रिश्ते होते हैं, के बताया?